डीजे राजा कुमार गुप्ता जयनगर बेला गाना बनाने के लिए संपर्क करें गुप्ता जी के मैदान में। नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो बबनी सोन। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवले दे के आतर, देखे में सेक्सी लागे गाल बा टमाटर। मालई तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। माली तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। मिक्स बाय राजा कुमार गुप्ता जी जयनगर जिला बिहार से संपर्क करें। भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। बतरे कमर हवे बिया बड़ी सुपर, मन करे चढ़ जाई हम करा ऊपर। जाना तानी बात यार सबे करा बारे में, केतना के लूटले बा इ मजा मारे में। माली तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। मालई तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। डीजे राजा कुमार गुप्ता जयनगर बेला गाना बनाने के लिए संपर्क करें गुप्ता जी के मैदान में। भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। सर्वजीत गुप्ता के खूबे सटावेले, ओमकार सुनीलावा के दूर भगावेले। हृदय हल चल के करतिया तम, कमलेश गुप्ता के राखतिया मन। माली तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। माली तो लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। मिक्स बाय राजा कुमार गुप्ता जी जयनगर जिला बिहार से संपर्क करें।